ले बेटा। आजा भीतर। न्यू क्यूकर माँ? मेरा नेग भी तो बणै है। दो भाई नेग इसका। अरे भीतर तो आ जाण दे, नेग पाछै दे देंगे। ना ना भाई, मैं तो इब्बे लूंगी, मेरा हक है। बेटा, डट जा ना, देख गर्मी हो रही है, एक बार इसने भीतर ले जा, मैं दुआ दूंगी। माँ, यो बाद में देवै कोनी गा। मैं बैठी सूं ना, यो ना देगा तो मैं दे दूंगी पीसे। और तू क्यां तै देगी? भाई का हक है। नेग तो देणा ही पड़ेगा, अंदर नहीं बड़ण दें। देख ले, देख ले भाई। चाची भी मेरे कानी बोलै है। 51 लेंगे। 51 के, 51 तो तू इब ले ले। 51,000। 51,000? हाँ। भाई, 51,000 तो कोनी दिए जा। देणे तो पड़ेंगे भाई, देख नाट चाहिए यहाँ पर। ए डट जा, सारा किमे मंगवा राख्या है मन्नै, चिंता ना करे तू, इन्हें एक बार भीतर ले जा। आजा भाभी। तन्नै सारा बेरा, माँ की सरकार है। चलो। के देखै माँ जी? देखूं के थी, जो दहेज में गाड़ी देण की कही थी, वा गाड़ी देखूं हूँ। और दहेज आला सामान। कड़ै है सामान? हाँ, तो वही तो पूछूं हूँ, कड़ै रह गया? तू कित की बावली रहगी माँ जी, दुल्हन ए दहेज है, कदे उस दहेज की बात करती हो तू। भूखे नंगड़ हैं वे, किम्मे कोनी उन पै। किम्मे कोनी? हाँ। हाय भाभी, यो कितने तक का होगा? सुथरा लाग रहा है, आजकल के टाइम का है। मेरे ते भी दे दिए पहरण खातर एक आधी बार। कोई ना दीदी, ले लियो। मन्नै बता, तेरे बाप ने जो बात मारी थी बड़ी बड़ी, क्यों ना पूरी करी वे? दहेज का सामान कड़ै है? के हो गया माँ? होणा क्या था? नू ए आ रही है, किमे ना लेके आई या। ए माँ, के कहण लाग रही है? किमे को लेके आई? जो आपां ने गाड़ी भेजी थी, वा के खाली आई है? ए बेहूदी, तन्नै शर्म ना आई खाली हाथ आती होणे? हाँ, खाली आई सै। इसके बाप ने ना सुक्के जूत मारे हैं और किम्मे कोन्या। उसने किम्मे ना दिख्या, उसने तो अपना पेंडा छुटवाना था, वो लिया छुटवा, यो बांध दिया थारा अपने घरां। सही कह माँ, मैं भी न्यू राजी हो रही थी कि भाभी मेरी टूम लेकर आओगी। माँ, एक बाप ने अपनी बेटी दे दी तो सब कुछ दे दिया। ओहो, मन्नै तो बेरा ही ना था। बिलांते की जबान भी लगा के भेजी है। कान खोल, कान खोल के मेरी बात सुन ले, मेरे आगे घणी चपड़ चपड़ करण की जरूरत ना है। अर नू बता, दिखाइयो रे। सोने का ही लागे है मन्नै। चल, काढ़ियो, काढ़ियो। अपने आप तै काढ़ के दे दे, नहीं तो मेरे तै बुरा ना जानिए। काढ़ इसने। खाऊं, खाऊं। जिब तो इसका बाप है ना, नू हाथ जोड़े था। मैं कोई चीज तो कहवै था, बेटी तेरी भी टूम बनवाऊंगा, एक भी ना देई। बनवा दी टूम उसने, इसी टूम बनावेगा वो। देख, बेशरम कड़े की, अर इसने भी किमे ना कही होगी, यो भी काढ़। माँ, यो तो मंगलसूत्र है। लेकिन यो मंगलसूत्र ना ल्यो मेरे पे, मैं आपका हाथ जोड़ूं। अब हाथ जोड़न लाग रही, पहला ना सोची किमे कोई टूम ठेक रही है, वा ले चालूं ना, नू सोची बस चाल पड़ां, के बिगड़ै है। मन्नै ना तेरी या बकवास ना सुननी, काढ़ इसे। ए माँ, छोड़ ने, यो तो भाई के नाम का पहर रही है या। ठीक सै, जे तू कहण लाग रही है ना, तो छोड़ दूं हूँ, पर यो के ले रही है? आई जिब की इसने हाथ में लिए बैठी है। माँ। या क्यों लेके आई भीतर तू? म्हारे घर में ना चलता यो। माँ, या मेरी माँ है और बचपन तै ही मैं इनकी सेवा करती आण लाग रही हूँ। हर मुसीबत में मेरा साथ दे है। मेरी बात है ना, कान खोल के सुन ले। तेरी माँ है, बाप है, भाई है, मन्नै इसतै कोई मतलब ना है, पर इस घर में ये मन्नै दिखणी नी चाहिए। जे मेरी आंख्यां आगै भी आगी ना या, तो मेरे तै बुरा ना जानिए कोई, बताऊं हूँ तन्नै, समझ लिए ये बात। छोरी, समझा दिए इसने। ठीक सै माँ, समझ में आ गई होगी माँ ने के कहा है। बाहर फेंक ये इसने। सुन गई? सुन गई के? ना जीजी, बाहर तो कोनी फेंकूं मैं। एक बार कहेड़ी समझ लिए, नहीं माँ तै बुरा कोई ना है। बेहूदी, शर्म भी ना आई, नागे बूचे घरां की आके खड़ी होगी उरे। क्या हो गया? क्या हो गया? तन्नै के बेरा कोनी? किमे भी ना लेके आई। तू अपनी लगा रही है। मेरे तै के दिया था, मेरे तै किमे कोनी दिया। आप आपके बारे में बात सोचण लाग रही तू। आप आपकी क्यों सोचूं हूँ, मेरे गेल ही होगा तू भी। फिर एक बात बता, मैं गेली गया था तो किमे 10, 20, 50, 100 का तो हक था उनका देण का। किम्मे कोनी। किम्मे भी ना लेके आई, थारा कितना मान करा थे। बेहूदी, माँ ने सही काम कर दिया, सारी टूम तुरवा ली उसकी। माँ के सारे तो माड़ पड़्या हूँ, ना मेरी के आड़े इज्जत थी। बात तो सही कहो आप, माँ के कारण इज्जत है अपनी। अरे या बन्नो इसी आई है, मन्ने तो न्यू लगा अपने पैर उड़ती के हैं। अरे उड़ती के पैर कोनी, ये पैर मैं काट जाणू हूँ, तो दिक्कत ना माननी बात की। इसका जबान घणी है, माँ का सामने बोले थी। यार मैं तन्ने कुकर समझाऊँ, तू एक बात बता, तन्ने मेरे पे विश्वास है ना? हाँ। बस तो फिर मैं जाणू, मेरा काम जाणै। ठीक सै, संभाल लिए, क्यूकर संभालेगा तू? मैं तो तन्ने बताना आई थी, और वो दिया मैंने बता। यार सोच ना करे, तू अपना काम कर, ठीक सै, मैं जाऊँ खेत में। ठीक सै। हाँ। क्या हो गया? रो क्यां तै है? घर की याद आवै है तो? थारी माँ आई थी। अच्छा। अरे माता रानी है। हाँ। इन्ने बताओ, मैं किस तरह बाहर फेंक सकूं इन्ने? अर मेरी माँ तो बचपन में ही छोड़ के मर गई थी। सिर्फ मेरी माँ ही आई है। मेरी हर मुसीबत में मेरी माँ काम आवे। मैं मानू हूँ, तू तेरी जगह ठीक सै, लेकिन म्हारा घर में है ना, सिर्फ गुरु जी ने माना है। इसने लको दे या तेरी संदूक में गेर दे, बाकी समय के साथ साथ तू भी समझ जाएगी माँ ने। हाँ, या तो समझ जाएगी, पर तू समझ ले जो मैं बताण लाग रही हूँ। खड़्या हो, आन दे, इसका पल्लू का बंध गया। मुंह कानी के देखा मेरा? गुरुजी ने नू कही है, 21 दिन ताई तमने दोनों ने ब्रह्मचर्य का पालन करना है। ये मेरे मुंह कानी देखता रहेगा के? अर तन्ने बेरा है ना, गुरुजी जो कहे वो पत्थर की लकीर हो जा है, उनके बिना इस घर में पत्ता भी ना हाले। अर तू, बेरा है ना मैंने के कही थी तेरे ते, जितना कहूँ हूँ उतना ही काम, बस हर टाइम गुरुजी, और जो मैं कहूँ वो काम। गुरुजी की। ए भगवान, इसके सूटां की कमी रह है। अर जिब तन्ने नू बेरा पीसे कड़े धरे हैं, तन्ने ल्याणा हो ले आया कर मेरे तना। माँ, मार दे। के सही? माँ? हैं? के समझाई थी मैं तेरे ताई? समझ में ना आती इसके। क्यों? जिब मैं तेरे तै मना कर दिया था कि म्हारे घर में यो काम नहीं होना चाहिए, फिर क्यों? इब तू तेरे बाप धोरै कोन्या, सासरे में है, या बात ना भूले। बता मन्ने। माँ जी, लातां के भूत बातां तो कोनी मान्या करे, ठीक है? माता रानी, माता रानी, सही कह माँ, दिमाग खराब करके धर रखा है जिस दिन तै आई है। माँ, एक वा शक्ति है और वा सबकी माँ है। और देख, उसके बारे में थम नू बोलण लाग रहे हो। आज जो भी है ना अपने घर में, तो उसकी ही बदौलत है। के कहो, हाँ? इसका देवड़ा खावां हाँ, या माँ सै? कदे देखी है अपने आँख्यां तै? आई समझ में तेरै? अर इस घर में इस तेरी माँ पा का नाम ना चाले, अड़े सिर्फ गुरुजी, ठीक है ना? माँ, किसने समझाने लाग रही है? कै बार समझा दी, समझ में ना आती इसके। माँ, आरती भगवान की हो है, इंसान की नहीं। तो वो इंसान कोन्या, ठीक है ना? भगवान तै भी बढ़कर है। आई समझ में तेरै? यार, नू कोनी मानना कि मैं ले दे के मानना कि यार। तू तो एक धर देगी नहीं इसका। कान खोल के सुन ले, तू तो ही भाई सै इस घर में। अर आज तै पहला जो कुछ भी होया ना, तो मेरे गुरुजी का आदेश पे होया है। जो गुरुजी ने कहा है, वा बात होके रही है। अर मान जा, मजबूर ना करे कि मैं उन तै किमे कहूं और तेरे गेली किमे गलत हो। भीतर मर ले। चली जा इबे। बेशरम कड़े की। नहीं देखे है। आई है, सबकी माँ है, फलाना है। कदे देखी भी सै अपने आँख्यां तै? ले है ये मूर्तियां उठा लिया, इनकी पूजा करे जाओ। मेरी तो शक्ल भी सुथरी को लागती। सुथरी कोन्या लागती। नू हाथ पर हाथ धर के बैठे रहोगे के? साल पाँच हो गए, केस चालदे ने, वकील धोरै गए हो के नहीं? ए माँ जी, मैं जा आया वकील तै, मन्ने कर रखी है बात, लेकिन उसका कोई जवाब तो कोनी आया है। बेरा ने भी कद आओगा जवाब और कद नहीं। अर तू मन्ने नू बता, सारी बात इस बटेऊ के सिम राखी है के? भी यो ही काम करेगा सब किमे, अपन तो किमे करना ही ना। कदे जाके उस वकील ते बात कर ले, किमे पीसे धेली मांगा है तो वो दे दो, इस केस ने तो सुलटा लियो। तो मेरे तै कद कही माँ थमने? बताओ थम। ल्यो अर बटेऊ ने आगे कर दो हो। अच्छा, इब माँ कहवेगी जिब तू किमे काम करेगा, अपने आप तो ना दिखदी, इतनी अकल तो होगी तने। कोई बात कोनी माँ जी, मन्ने करया, इसने करया, बात बरोबर ही है। बेटा, बात तो बराबर ही सै, पर इसने भी तो अपनी जिम्मेदारी समझनी चाहिए ना। यो तो नू सोचा ले, बटेऊ आ रहा है, उरा बैठा है, कड़े तेरे दिमाग में नू तो नहीं चाल रही है, भी उरे टुकड़े तोड़न लाग रहा है, तो यो ही करेगा सारा काम। माँ, मन्ने भी न्यू ए लागे है। अर यो है ना, सारी हाण इन्हें की काम की बात राखे जाए। तो के करूँ? तो भाई ने भी कह सको था मैं, यो कोनी कर सके काम है। यो मन्ने टेम पे पावै है के मैं इसने कह दूं? एक बात बता, कि मैं इसे गेल गेल हांडी जाऊं? कित जाया करे भाई, नू बताइए। मैं तो उरे रहूं सूं, कोई काम की कहेगा जिद्दे तो। तन्ने आपने ना दिखदी, भी घर में काम है कोन्या? डट जाओ, नू कलह करन ते तो काम चाले ना। अर मन्ने तो इब नू लागे है, या जो पार गेरेंगे ना, गुरुजी ए गेरेंगे। इस गुरुजी ने तो ऐसी तैसी कर दी माँ। ले अर चौथे दिन जाके बैठ जाओ हो, सारा घर लुटा दिया थमने उसके ऊपर। क्या हासिल होया? क्यां तै हासिल कोनी होया भाई, आज जो कुछ भी है ना, गुरुजी की बदौलत है। इस बात ने ना भूलै। अर एक बात और कह दी हूँ, आज तो बोल गया गुरुजी के बारे में नू, अरे थप्पड़ा दिखा है ना, इसी बात ना करया कर। जय गुरुदेव। ठीक सै, तो मैं चला जाऊंगा फिर वकील धोरै। तू वकील धोरै जा, अर मैं जाऊंगी गुरुजी धोरै, वे रास्ता दिखावेंगे के करना के नहीं। दिखा लिया गुरुजी ने तो रास्ता। भाई, सारी हाण न्यू छोह में क्यां तै रहा करे? माँ, यो बावला हो रहा के? तेरे तो मैंने 20 बार तेरा मुंह फूक रख्या है, तू इसने ना टोक्या कर। क्यां तै ना टोकूं? मैं तो टोकूं इसने। हे भगवान। थम टोको ना, अर मैं बोलूं ना। या क्लेश तम शुरू कर दियो इब, किमे बात किमे होण लाग है ना, तो बस अपना ही क्लेश आगे रख्या करो और किमे ना दिखदा तमने। बोलिए सच्चे दरबार की जय हो। बोलिए शेरों वाली मैया की जय हो। ला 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 ला। हाँ? आरती? हाँ। आरती के? देखो, माता रानी की आरती लोगे ना, जिस काम खातर थम जान लाग रहे हो ना, आज वो काम पूरा होगा। एक बार विश्वास तो करके देखो। हो जाएगा? हाँ। मन्ने तो मुश्किल लागे है, बाकी तू कहे तो ठीक सै, ले। मैं कहन लाग रही हूँ ना, और देखो आज काम नहीं बना ना, तो मैं थारे तै कदे कहूंगी ना कि थम ले। आरती ले लो। ठीक सै। ठीक है। और राजी होके जाओ, सारे काम बढ़िया होंगे। गरम हो गए, फिर रोटी बना दूंगी। अरे सुना है के? खड़ी हो। क्या हो गया? जिस काम खातर गया था ना मैं। हाँ। केस खातर। हाँ, हाँ। जो 5 साल तै चल रहा था, जीत गए। जीत गए? हाँ। देख लो, मन्ने कही थी ना, अक मेरी माता रानी सारी सुनेगी। तू सही कही थी। हाँ। तेरी माता रानी में बहुत शक्ति है। हाँ, के सही कही थी, अरे के शक्ति है? अरे केस जीत गया आपां आज। हाँ, तो जीत्या है ना, तो इसकी कोई माता रानी वजह तै ना, गुरुजी की वजह तै। जाके आई हूँ तेरे जान के बाद में। अरे इस गुरुजी ने 5 साल हो गए, आज ही थारा केस कोन जिताया। बस, बहुत हो लिया राकेश, काल की आई है या। अरे इसकी बात माँ के, अपनी माँ की बात ना कही करे तू। अरे मैं भी नू कहूँ सूं, बहुत हो लिया, छोड़ दे उसने, पाखंडी ने। चुप हो जा, अरे अपनी जबान ने निचली डाट ले। अरे तू बता, कर दिया ना जादू इसके ऊपर, के घोल के प्याया इसने? हैं? के घोल के प्याया इसने? इसने के करया तो? इसे ने करया है जो कुछ करया है, जो तू मेरे देख मेरे कानी बोलण लाग रहा है। आज तक ऊंची आवाज में तने मेरे सामने कदे बात भी ना करी, और आज। अरे माँ, या शेरां वाली की भगत सै, इन गुरु गुरुआं में किमे कोन धरया, अपने शेरां वाली ने मानण लग जाओ थम भी, अच्छा हो जाएगा अपने घर खातर। अपने घर का भला तो पहला तै ही हो रहा है, अर किसका जिक्र करण लाग रहा तू? कौन शेरां वाली, कित की शेरां वाली, कित तै उठा रहा है? मैं ना जानती इसने। अरे माँ, या जगत की जननी सै, मैं तो समझ गया भाई, मैं तो इसने मान्या करूंगा, सीधी बात सै भाई। तू मेरे आली ना माने, है ना, जो मैं कहण लाग रही हूँ, वो समझ में ना आवे तेरे। इब तो तेरी ही मान्या करता मैं तो, के भला होया? इब के नू बता, अरे दोनों रांडी रंडवा का सिर फोड़ दूंगी मैं। बहुत सुन ली थारी बकवास मन्ने, आगे ने हो लियो और अपना काम तै मतलब रखो। जगत जननी बना दूंगी मैं, तन्ने जन्म देने वाली मैं सूं, मैं काम आऊंगी, ना के वो पत्थर की मूर्ति। तो गुरुजी काम कोनी आवै तो? वो ही काम आण लाग रहा है, फिर तेरे तै कहूँ हूँ, गुरुजी के बारे में किमे भी नहीं सुनूंगी मैं, एक शब्द नहीं। भीतर ने मर लियो, मर लियो भीतर ने। और तू क्या सुनने लाग रहा है? आगे ने ले। इसी सै बुढ़ी। यो पानी तो कते सिर तै ऊपर जान लाग रहा है। मन्ने नू लागे है गुरुजी तै मिलके अर बात करनी पड़ेगी। के कह है माता सै, मन्ने तो या किमे जादूगरनी लागी जो जादू चलावे है सब पे। इसते पहला कि इस घर का नाश हो अर सब पे इसका जादू चाले। संतोष, चाल तू अपने। के सोचा है? मेरे दिमाग में बहुत सारी बात घूमण लाग रही है। बात घूमे है? हाँ। अर तू बतांदी भी कोनी। मैं नू कहूँ हूँ, मन्ने लागे अपना घर है ना, बर्बाद होता दिखे है। घर बर्बाद? हाँ। के बात रे? तने इसा के देख लिया? यो घर नै बटेऊ रह है ना? हाँ। मेरी मानो ना, इन्नै भेज दो उरे तै। बटेऊ नै भेज द्यां? हाँ। मेरे हाथ में सै बटेऊ नै भेजना? क्यों, इसा घर रह्या, परिवार रह्या, उठै कोनी रहंदा यो? ये सवाल तो मेरे दिमाग में भी आवैं, लेकिन मैं करूँ के, नू तो बता। नू कहा कर, जमाई एक दिन खातर, दो दिन खातर आ जाए। यो तो साल साल, दो दो साल पड़्या रह उरै। बात तो तेरी ठीक सै। हाँ। लेकिन मैं करूँ के यार, मेरा नू। थम एक काम करो, थम छोरी नै समझा दो, थारी बाहण, समझा सको हो। कह के भी कोनी देखी? क्या करती फिर, मैं कहूंगी तो फिर भुंडा मुंह बनावेगी, मेरी नू ए ना चलती घर में। ओहो। तो तू क्यों सरदर्दी ले रही है? पड़े रहेगा, कौन में अपने के जोर पड़े सै? एक बात और है, थम पढ़ रहे लिख रहे हो, अनपढ़ तो हो ही कोनी। हाँ। सारा हिसाब थारा जीजा राखै है। ठीक सै, भड़क खत्म हो रही है। भड़क खत्म हो रही है? और? थमनै बेरा है कितनी के पैदा आण लाग रही खेत में, कितना के आण लाग रहा है। अरे माँ आप देख लेगी। माँ भी भोली है, इतनी चालाक कोनी माँ, जो तुम सोच रहे हो। माँ नै सिर्फ बड़बड़ करणा आवै है, जो असली जड़ है ना, वो थारा जीजा है। तन्नै तो टारगेट बना दिया है ना, सुबह शाम थी जीजा, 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 भाण, भाण, भाण। अरे यार, के हो गया? यो घर मेरा भी है, इस घर की भलाई खातर ही सोचूंगी जो सोचूंगी। अरे वो मेरी भाण सै, बता, मन्नै भुंडी तो भाण थारी भी है, मेरी नणद कोन लागती के? मन्नै भुंडी कोन लागती वा, ठीक? अरे इतनी टेंशन ना ले, काम कर, खा पी और ऐश कर। चल रोटी घाल दे। काम कर। आ तो गी, लेट आ गई लेकिन समझ में, ठीक है, सबके में हाथ में तै लिकड़ जाएगा जित। के फायदा होया उस मनहूस नै उरै ल्याण का? सारा अड़ंगा खिंडा पड़्या है। ए मनहूस है, सुणती कोन्या? कित जा रही है? बैठी होगी उस माता कै आगै इब्बे भी हाथ जोड़्या। अर कितनी बार कह राखी है, फेंक दे उसनै, फेंक दे, मानती है कोन्या। हाँ जीजी। जीजी आली, नू बता, सफाई तेरा बाप करेगा उरै? सफाई जीजी, घर में थोड़ा काम ना होंदा, और थोड़ा बहुत थम भी करा दिया करो। अच्छा, मैं काम करूंगी? मैं क्यों करूं काम है? तन्नै काम करण खातर ल्या राखी है, काम कर लिया करे। अगर काम ए मन्नै करणा है ना, तो एक काम करो, अपणे सासरे चले जाओ और काम तो मैं कर लूंगी सारा घर का। अच्छा, तो तू मेरे कान्ही तै काम कराओगी? माँ नै बुलाऊं, दो चार पड़ेंगे ना, तो तेरी अक्ल अपणे आप ठिकाणा आ जाएगी। मेरी तो अक्ल ठिकाणा आ रही है, तू खुद की देख। अच्छा, इब तू करके भी बोलेगी, ठीक है कोन्या? एक थप्पड़ लग गया ना, पाव नहीं हो रहा। बहम काढ दिए बेटा, मैं मार ना खाऊं, बुलाऊं के माँ नै? बस यो है माँ नै बुलाणा, ठीक है? घर है मेरा, घर है मेरा। घर है, घर तेरा ब्याह दी थी दी, अगला घर सै, यो घर मेरा है, समझी? तेरा कोन्या, काल की आयड़ी मनहूस है। आवे के है, मनहूस है। नू देख ले ना, तन्नै तेरी के लागण लाग रही हूँ। के लागे है? कुछ ना लागती मेरी। अरे, तो तेरी बणती कोन्या उठै, इस तरह बोलण लाग रही, उठै बन के करती होगी। ए, चुप। घणी मत बोल। ए बोल तू, के बोलेगी? मेरी भाभी, तन्नै तो मैं इब बताऊंगी, डट तू न्यू कोनी मानै। माँ! हरामजादी, उरै तो देखण लाग रही मैं सारा किमे। तेरी इतनी हिम्मत होगी के मेरी छोरी के सामने हाथ उठाओगी? जान प्यारी ना तन्नै अपणी। माँ, मेरा हाथ दुखै है, छोड़ दो। मन्नै भी बेरा है, दुखै है, जिब्बे मरोड़ राख्या है मन्नै। मेरा जीव तो ऐसा करे इसनै तोड़ दूं। नू बता, आज के बाद में हाथ उठाओगी इसके ऊपर? हैं? मेरे कानी के देखे है? माँ नै जवाब दे। बोलेगी के? हैं? कोन बोलूं। अपनी औकात में रह, आई समझ में? औकात तै बाहर ना जावा। इस शकल की के सोच के ब्याह के ल्याई थी और के होण लाग रहा है? मेरी ये मति मारी गई थी जो मैंने ब्याह खातर हाँ भरी। भीतर नै गड़ के काम कर ले। अरे खसिया पाड़ण लाग छोरी के। कामचोर। और तू भी, तन्नै तो मेरा दूध पी के भी लजा दिया। कूण इतना दे लेनी थी उसनै? माँ, तू ए कहती मेरी बहू का मारी। देख, क्या बात कहंदे, शर्म ना आती इसनै, तू ही कहती। सारी तोड़ करी। अरे करण। अरे राकेश। हाँ। सुणा दे भाई। सुणाणा के यार, बीड़ी ले रह गए। बीड़ी मैं के पिया करूं? एक बात सै, ब्याह पाछे तू भी कति फेल हो गया। के बात है यार? तन्नै नू याद ना रहंदी, कौन बीड़ी पीवै, कौन के करे है। मखा भाई, पीणी शुरू कर दी होगी हमने, कर दी जिस तरह। बावला के, मेरे के कोई रोग लाग रहा है तो बीड़ी पीणी शुरू करूंगा? यार, डुक्कल उठ रही थी यार। के बात है, बहू पीण ना देंदी कितना बढ़िया। अरे यार, उड़ै तो लुकणा ही है। जानते मुंह सूंघण लाग जा, दिक्कत आ जाए। यो काम तो सही होया तेरा ब्याह होया पाछे। ना दिन का एक भी पी जांदा तू। अरे यार, के करां? बाकी यार, तेरे तै मिलणा भी था मन्नै। मेरे तै? हाँ, एक तो तू दोस्त रहा मेरा, और ऊपर तै मेरा पड़ोसी रहा खेत का। या तो सही। वो बटेऊ आवे यार खेत में, हाँ। ना तो संभाल करता कमी। अच्छा। और दूसरा मन्नै ऐरे पैरे आदमी के बैठता देख्या हो, और एक बार नहीं, कई बार। गलत संगत में पड़ रहा भाई बटेऊ। गलत संगत में? बिल्कुल, धाप के यार, मैं तन्नै कहूँ हूँ। अरे छोरी देण की ना थी, इतना निकम्मा आदमी थे यार। पहला के मैं बुझा ताजी करी ना करी थमने, उए छोरी फेंक दी। अरे यार, मेरी माँ की आंख बांध राखी इसने इब्बी, के करां? मेरी माँ तो नू सोच ले, सांस भी ले है ना, तो बटेऊ, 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 बटेऊ कह के ले है। आंखें मूच रही है, मिचक रही है, नू मान ले फूट रही है। फोड़ दी भाई, मेरी चलदी कोनी यार घर में। तो चला यार। क्यूकर चलाऊं यार? काका था जब तू काकी सांस ना पाड़या करदी राकेश। अरे तू बेरा कोनी यार, कती डूबता जाणा। अरे तो के कहूँ काकी नै, नू तो बता, काकी के स्यामी बोलूंगा तो तेरे बरगे कहेंगे, तू काकी की संभाल कोनी करता। भाई हम कहवांगे ना, जब कहवांगे, दोनों पक्ष देखांगे यार। अरे इब तो सरासर दिखण लाग रही, गाम नै, पड़ोस नै, सब कहे नै दिखा, काकी गलत सै। यार के करूं यार, बटेऊ के मारदे भुंडे लागा, बजांदे भुंडे लागा। भाई इसा करना है, कोई कुछ ना कहवे, समझा दे, समझे तो ठीक है। अरे नू बता, बाब्या धोरै सुरपा पीण का के काम उसका? नू कहते फलाणा का बटेऊ बैठा था। अरे दारू तो पीवे है वो, अर माँ है ना पर्दा गेर दे है उसकी बात के ऊपर। अच्छी बात ना, तड़के छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। अर नू बता, इनका के घर बार कोनी, भेज दे यार उड़ै। के बेरा सुसरे नै के कर राख्या, भगवान जाणे भाई, मेरे तो समझ तै बाहर सै। मेरी उसकी तो बात ए कोनी होंदी। भाई राकेश देख, मेरा तो तेरे बताणा फर्ज था, तड़के नू कह देगा, बताई कोनी तन्नै। अरे यार, फर्ज तो था, मैं भी समझू हूँ फर्ज तो यार, लेकिन के करूँ यार? भाई क्यूकरे, क्यूकरे काकी नै समझा के, इसनै टपा आड़े तै, खामखा बेइज्जती करवाण लाग रहा, थारी भी फिर म्हारी भी गेली। ठीक सै करण, देखांगे भाई। ठीक सै। अर ये ऐब करणे तू भी छोड़ दे, बीड़ी फीड़ी है। तैं भी। हाँ, पार्टी तो मार गया तू। हाँ, दे देंगे। हाँ, रुपये तो लेंदा होगा कि जान लेगा बच्चे की, दे दूंगा तेरा, 2-4 दिन में कर दूंगा हिसाब। लोगों नै बेरा के आदत पड़ रही है फ्री की रोटी खाण की। मन्नै कह गई? हाँ, तेरे तै कहूँ हूँ, और के, और कोई है? जमाई उस माड़ का। जमाई है? मन्नै तो बेरा ही कोनी दारू का जमाई है। जमाई होया कर 2 दिन का, ठीक है, रिश्तेदार आंदा जांदा सुथरा लागे है, तो खोटा जमाई बैठा है। जमाई होवै जम, और वो जम मैं हूँ, ठीक है? तो एक काम कर, अपणे बिस्तर बांध और अपणे घर नै चल्या जा। तेरे बरगी मिंडकी पायां नीचे बेरा ना कितनी कर रही है, ठीक सै ना? तन्नै भी मैं देखूंगी, तू कितने दिन डटेगा घर नै। ठीक? देख लिए, तैं मेरा कुछ नहीं कर सकती। वो तो आने वाला टाइम बतावैगा, ठीक है? जितना तन्नै घर बर्बाद करना था ना, वो तन्नै कर दिया, लेकिन आगे तै नहीं, समझ गया? औकात में, या आंगली मेरे तै ना दिखावै, अपनी औकात में रह के बात करे तू मेरे तै। यो जो तू कित चाल रहा है ना, मन्नै सारा बेरा है। हाँ। तू इस घर नै बर्बाद पर तुल रहा है ना, कि बेटा हटाया तन्नै दूर माँ तै, बहू हटाई तन्नै दूर, सिर्फ मेरा राज चालैगा, नू सोच रहा है तू तो। चाल रहा है। ये हवाबाजी ना बंद कर दे इब। तो मेरा चाल रहा है राज। तो मैं भी देखूंगी कितना दिन चालेगा तेरा राज। तन्नै ठीक के हंगा लगा लिया। देख। फिर भी कोनी रुक्या मैं तो। गुठली गुठली चालै नै। तन्नै ठीक के हंगा लगा लिया नै। अपनी इतनी चालैगी। वो तो ना टाइम बतावैगा। मेरा टाइम तो मेरी आंख्यां आगै सै। ना तू घर करेगा, ना घाट करेगा, और तेरी जात बेरा किसी हो जाएगी। बताऊं के, लेकिन मैं अपने मुंह तै कहना कोनी चाहती। देखो क्या उस जिसा। तू मेरी तुलना उस कुत्ते तै करे है के? जमाई हूँ आड़ै का, जमाई यानी जम। अर घर तै जाओगे थाम। वो तो वक्त ही बतावैगा कौन जागा कौन नहीं। तैं अपना वो देख ले, मेरी पाड़न लग रही खाई। आ जाओ गुरुजी, आओ, बैठो। गुरुजी, मन्नै नू बताओ, पहलां थारे तै उलाहना दूंगी, कितना टाइम हो गया तमनै आए कोन्या, अपणे भगतां नै संभालने भी ना होवै के? तो बच्चा, कित टाइम है मेरे पे, बिजी इतने रहो हाँ, हैं? हाँ। भगत इतने हो गए। और फिर एक बात और, तुम चिंता क्यों करो हो, मेरा आशीर्वाद थारे गेली है। चिंता तो हो जावे, तू खड़ी खड़ी के देखण लाग रही है? पांच चुचकार उरै ना के। सुणदी कोन्या भाभी, माँ नै कै बर कह दी, पा ले लेने। जय माता दी। जय माता दी। जय माता दी कोनी, जय गुरुदेव। के है यो? गुरुजी। गुरुजी के? गुरुजी। अरे तो माया तो कोनी, लेकिन मेरी आत्मा तो आड़ै थी। मेरा नादर। क्षमा करो गुरुजी, नादान सै वा। अर मैं जिब्बे तो कहूं थी, चिंता क्यों ना करूं। भस्म कर दूंगा। गुरुजी। परनो ले। गुरुजी। तुमने मेरे तै बताई यो काम हो रहा है। तो गुरुजी, इसे खातर तो फोन मिलाऊं थी, और के कहण लाग रही हूँ, आपने फोन नै भी ना उठाया। इस गुस्सा नै शांत कर लियो पहलां। थमने बेरा बच्चा, मन्नै 25 साल हो गए, अक थारे परिवार पे कोई भी संकट नहीं आवे। पागल हूँ कोई मैं? गुरुजी, छो मनाओ, हमने सारी बात का बेरा है। जिब्बे तो कहूँ थारे तै, के इस घर पे संकट के बादल छान लाग रहे हैं। आप किमे न किमे करके समाधान करो इस बात का। बच्चा, तू के बतावै है? मन्नै इस घर में पैर रखदे बेरा पाट गया था कि इस घर पे कितना संकट छा रहा है। होना था यो तो। गुरुजी। करो गुरुजी, आपके ऊपर हैं हम ही। हाँ। करूँ के उद्धार तेरा? गुरुजी, मान जाएगा? गुरुजी, गुरुजी, मेरी बात सुनो। म्हारे घर में तो जिस दिन तै या पिशाचनी आई है ना ब्याह के, उस दिन तै सब किमे गलत होण लाग रहा है, उल्टा होण लाग रहा है। हे आपे देखो कि थमने मेरे तै बताई, बताई के? थमने ये माता साता ये घर में बाड़ राखी, मन्ने बेरा कोनी के? ना, ना गुरुजी। पर तेरे मुंह पे कहण लाग रही, जय माता दी, जय माता दी, मतलब के? गुरुजी, हम तो कोनी बोलते, वाए बोले, और हमने कई बार बोल दिया उससे कि ये माता मुता कुछ नहीं। बस! गुरुजी, नई नई आई है, कोई बात कोनी। ये तो मेरे लिए इस घर का अन्न और पाणी व्यर्थ है। ये तो जो होगा ने, भुगतो। गुरुजी, देखो, आपका इशारा है, नू ना करो ना, किमे ना किमे तो राह घाट घालो, नू तो मर जांगे। और इसे की तो समस्या है सारी, या मन्ने नू लागे किमे जादू टोना करे। अरे पहले सोचो री या बात है। आपके होंदे सुहांदे ये काम होण लाग रे, फेर नू कुकर पार पड़ेगी। आप देखो कोई रास्ता, आप दिखाओ इब। ठीक सै, ये तो मैं जाऊं, मेरा सारा रसमूना कुटिया के ऊपर पहुंचा दियो। ठीक सै, करूंगा कोई ना कोई समाधान। ठीक है गुरुजी, ठीक है। और आगे तै बस बताने की जरूरत नहीं है। ना गुरुजी, आगे तो कोई चुप है। मूर्ख है। माँ जी, किमे गुरुजी है तो किमे अरे डट जा, मन्ने पहला किमे उसका समाधान करण दे। या चुड़ैल बैठी है ना एक घर में, सारी हाण का बस यो ही काम रहे। तो चाह मैं अपना पहुंचा दूंगी। के था यो बाहर ने? धर इसने, प्या दूं तन्ने पाणी सो। हैं? तेरे तै नू कही थी, गुरुजी तै प्रणाम कर ले, पर ना, जय माता दी। क्यों? माँ, इंसान के ना कदे पैर ना छुया करे, और देवी माता रानी हो है ना, ये सदा अपने मन में रहे है। इसका मतलब तो तू मेरे भी पाँव ना छुआ, इसा ना, नू नू दुख भरवा सकूं मैं, आई समझ में तेरे? बस ना, इसा गुरुजी ने के कर राख्या थारे घर में? सब किमे कर राख्या है, तेरे आणे तै पहले सब किमे सही था। जिस दिन तै डाकण तू आई है ना घर में, सब किमे गलत होण लाग रहा। बस रहण दे माँ, देखण लाग रही हूँ, रूसी तेरी छोरी घर में पड़ी है, जमाई तेरा घर में रहण लाग रहा है। भाभी, मेरे कहने की जरूरत कोन्या है। तो बस आप चुप रहो तुम, आज मन्ने बोलण दो। बोली कोन्या कुछ भी। आंगली तोड़ दूंगी तेरी, मेरी छोरी कानी उंगली करी है तो। जाणै तू मन्ने? इसने समझाई ना, अपने घर ने घाल। क्यों जाऊं? उस गुरु ने, थारा गुरुजी ने थारा घर बर्बाद कर राख्या है। तन्ने कर दिया, तन्ने आके। अरे बस, बहुत हो लिया, बहुत घणी बर्दाश्त कर ली मन्ने। क्या बर्दाश्त कर लिया? इस घर तै फुट ले चाल के। फुट ले? हाँ। मैं कित चली जाऊंगी? मन्ने के बेरा, तेरे बाप धोरै जा, जो भूखा नंगा आड़ै टोर के भेज दी बस। ना माँ, भाज के ना आ रही, ब्याह करके आ रही हूँ। ब्याह हुआ ना, उनका तलाक भी हुआ है। मेरे बेटे का तलाक करवा लूंगी और जगह ब्याह दूंगी। बस माँ, तलाक ले इसका, मैं नहीं लूंगी। क्यों बोलण लाग रही तू? मैं सुण दी ना। या मेरा क्यां तै नाम लेण लाग रही है बीच में? तू चुप रह, स्यापे की माँ, चुप। एक तो ना घणी मत बोल, नहीं मुंह तोड़ दूंगी। आज मेरा हाथ उठ गया ना, कोई बचाण वाला भी नहीं होगा। अच्छा, तू हाथ भी उठाओगी बे? सही हिम्मत इतनी? हाँ माँ, आज हिम्मत है मेरे में। बस, वो तो ली है, इसी जगह गाडूंगी जो कोई नहीं टोह पावैगा, बताऊं तन्ने। के हो गया? और के था, बस यो ही दिन देखणा बाकी रह गया था। देख तेरी बन्नो ने मेरे सामने कुकर बोलण लाग रही है। किस बात को बोला है तो? मेरा के कसूर है या मेरा क्यों तलाक करवाणा चाहवै है? ये छोरी ने ताने मारण लाग रही। अर गुरुजी आए थे घर ने, प्रणाम करण की कही थी, उन तै प्रणाम भी ना करी। जय माता दी, जय माता दी लागी उनके सामी। तन्ने दाऊ बेरा सै, गुरुजी ने सब किमे संभाल राख्या, जे उनने छो आ गया ना, तो कोई सा भी नहीं बचेगा। इस गुरुजी ने तो नाश कर दिया, जो आज यो दिन देखणा पड़ गया। हाँ, शाबाश बेटा, यही उम्मीद थी मन्ने तेरे तै। बन गया होगा रांड का गुलाम। माँ, और उम्मीद भी के कर सके इस भाई तै? बस, उम्मीद करणा, मन्ने बेरा है के करणा अर के ना। आज तक तो नू सुणी थी, के लाल लत्ते आली आ जाए ना गेल ने, तो बेटा बदल जाया करे है, पर मन्ने नू नहीं बेरा था कि इतना तावला बदल जाया करे। माँ, थारी आंखां की पट्टी कद खुलेगी? मेरी आंखां की पट्टी खुल गई, जो बंध रही थी। कान खोल के सुन लियो दोनों, मन्ने सारी समझ में आ गई। अपने है ना भांडे बिस्तर, बोरी बिस्तर सारा किमे न्यारा गेर ल्यो, मन्ने ना चाहिए कट्ठे। तम कित ए जाके रहो, कित ए मरो, मन्ने कोई मतलब कोन्या। जावांगे कड़ै, आड़े रहवांगे। क्यों रहोगा? और कौन रहेगा उधर? ये सारा किमे घर बार सब किमे मेरे नाम से है, और मेरा जी चाहोगा ना वो करूंगी। अर सुन ले, करूंगी भी के, मेरे बेटी रही, बेटी जमाई का करूंगी ना। थारे तै तो वो जमाई है ठीक सै, कदे भी उसने नू महसूस ना होण दिया कि वो इस घर का जमाई सै। हमेशा माँ की ढाल इज्जत करे मेरी। अर एक तू। उसने सारा गांव में बदनामी करवा रखी है माँ, इस बात में। करवा दिया भाई उसने? उसके ऊपर क्यों इल्जाम लगाण लाग रहा है? सारा गांव में हो रही सै, फलाणा बटेऊ बदनाम। बस, होण दे। गाम का ठेका ना उठा राख्या, ना गाम के मन्ने खाण के दे के जांदे आड़े। आई समझ में तेरे? पूरी बात तो कोनी सुणा माँ हमारी, ठीक? कोई ना सुणूं। आज तक तमने जो कही है ना, मन्ने सारा करया है, पर इब जो मन्ने फैसला ले लिया, वो ही काम बनेगा। बता दी है। और तू इब रहिए किते भी जाके, होगी, होगी खुश? यही सिखा के भेजा होगा तेरे बाप ने। माँ, तू गलत फैसला लेने लाग रही है, भी सोच ले। मैंने ये बिना बोले चुप हो जा। माँ, इसका नहीं हाथ करण की जरूरत कोनी। ठीक सै? हाँ, खोट तो मेरी औलाद में सै नै, इस कानी हाथ के कर दूं, हैं? कमी तो तेरे में है। अरे तेरे तू धोरै खड़ा है, अर तेरे सामने इतनी जबान लड़ावै, इतनी बोलण लाग रही, अर तू फेर भी पुत बण्या सुणन लाग रहा है। माँ, किस तै कहण लाग रही है? इसके किमे समझ में ना आवै? क्यों, यो तो इसका गुलाम हो रहा है ना। गुलाम कोई कोनी, बोलण पर मजबूर करया जा इंसान, जिद बोले है। बस, बोल लिया नै, हो गए तो मजबूर, मन्नै मजबूर कर दिए। इब अपणा खाचो और ओढ़ो, मन्नै कोई मतलब ना है। आ जा छोरी। माँ। न्यू ना करे, कोई बात कोनी, माता रानी सब ठीक करेगी। आया नहीं भाई चेला, कित रह गया? 5 मिनट का नाम ले था। या तो गया। अरे, के एंडी पग रहा था? के बात होगी? बुरली आगे। अरे जोश में आ गया था मैं। जोश में आ गया था? अगर उस टाइम पे मैं जोश में आ जाऊं और फिर? इन बातां ने छोड़, अरे नू ना बूझ लिया, खेतां में किस तरह पड़्या है, वा तन्ने कुटिया दिवाई थी ना किराया पे। हाँ। अरे किराया मांगे खसम है। अरे यार। किराया कित्ते दूं मैं? या बात सै के? अरे सुणे, अरे ठेका ए नाट गे दारू देण तै। तैं दिक्कत ना माने, 50,000 रुपये बुडली पे लिया मैं, कर देंगे हिसाब। अरे 50,000 रुपये लिया है ना तू, तो देरी किस बात की? अरे दारू की बहुत कसूती डुकल उठ रही है पेट में, चाल। दारू तो पाछे पीवांगे, हाँ। सारा का हिसाब भी करना है ना। हिसाब भी हो जाएगा, आजा। हाँ, चल तो। अरे रुक जा लेणी यार, क्यों फांसी दे रहा बार बार में? तो किमे रुपया जुगाड़ होगा जब तो आऊंगा, खाली को जा जाऊं। आज तो कति बढ़िया काम हो गया, बताऊंगी ना तो। सारी ना एक फोन में ही लगे रहो के आप? बढ़िया काम है। अरे क्या का बढ़िया काम है? तो एक बात बता, मैं आड़े का बटेऊ हूँ, नौकर कोनी मैं, जो कि वो कोई काम बता दे है मेरे तो। अच्छा, खेत की जितनी कमाई आवे, वा कित जा है? बावला बनाओगे मन्ने? अर लुगाई तो तेरी ही हूँ। अरे रुक जा, कोई सुन लेगा। वे रुपये भी किते और जगह पे लगा रखे हैं मन्ने। मन्ने बेरा है, वे पीसे कित लाग रहे हैं। अर मैं न्यू कहूँ थी, आपां जो चाहवां थी ना, वो हो गया आज। आराम तै बोल, कदे कोई सुन ले ना बेकाम ने। तन्ने बेरा भी है के होया है, बिना आराम तै बोले। माँ नू बोली कि जितनी भी जमीन है ना, वा सारी बेटी के नाम कराऊंगी। फिर तू कड़े खुरी है, करवा ले, यो काम तो पहला करण का है। तो करवाऊंगी, कागज लेके आओगा जदे तो। अरे कागज तो तैयार हैं, बस एक काम रह रहा है, बुढ़िया के साइन होए और काम तमाम। मतलब, के कहना चाहो तू? अरे मेरा मतलब यो है, बुढ़ली ने राकेश तो घर तै आउट कर दिया। हाँ। ठीक सै, और मैं बुढ़ली ने दुनिया में आउट कर दूंगा। ठीक सै। सोच ना करे, तो मैं हूं ना, तै मेरा साथ दी जा, सारे काम ठीक हो जाएंगे। प्रीति। हाँ माँ। नू सोचूं थी, कई दिन हो गए, तबीयत भी खराब सी रही जा है। अर इब तो बस सांस लेण में भी दिक्कत होण लाग गई। फिर दवाई ले आवांगे। ए बेटा, मन्ने बेरा सै दवाइयां तै ना फर्क पड़ै मेरै, गुरुजी के धोरै जाणा पड़ेगा। पर बटेऊ बतांदे तो कोन्या, गुरुजी का आश्रम कड़ै है, कड़ै नहीं, एक बार भी नहीं लेके गए। मैं तो कह कह के छिक ली। माँ, आश्रम तो सही है अर उरे है, पर आपां जा ना सकां उड़ै। के बात बेटा? तो गुरुजी नू कह्या करै, लेडीज नहीं आणी चाहिए आश्रम में। अच्छा है, मैं तो नू सोचूं थी एक बार जा आऊं यार, तो बढ़िया हो जांदा, पर कोन्या। तेरा भी बहम है, दवाई लिए हो जाएगी ठीक। माँ। हाँ बेटा। एक बार इस फार्म पर साइन करिए। साइन करूं? क्यां के कागज सै बेटा ये? माँ, थारी जमीन नाम करवाऊं मेरे। मेरी माँ की जमीन नाम करावे है? मतलब? मतलब, मजाक भी ना करूँ के मैं? ये तो केसीसी के वे हैं कागज। कोई बात ना बेटा। हाँ। मेरे धोरै जो भी है, वो थारा दोनां का तो सै। लो पेन दियो, कर दियो साइन। ले माँ, साइन ले। रुक जा माँ, रुक जा। के करण लाग रही सै तू यो? तेरी हिम्मत क्यूकर होई मेरा हाथ पकड़न की? थमने बेरा माँ, थम के करण लाग रही थी? के करण लाग? ये किस चीज के फार्म है, बताइए एक बार। ये केसीसी के हैं, जमीन के। माँ, ये जमीन के हैं, लेकिन ये अपना नाम करवावै था खुद। जमीन नाम करवावै सै? हाँ। के बोलण लाग रही है तू? माँ, बोलण लाग रही हूँ, सही बोल लूँ। बावली हो रही है के? बावली मैं ना हो रही, माँ कर राखी तमने बावली, ठीक? क्या कर राखी है, घणी मत बोल्या करे। इब बस, इब बहुत चाली थारी। के हो गया? देखिए भाई, केसीसी वाले फार्म पे साइन ना करण दे माँ ने। तो फिर देख लो, लेने दे। देख लो, बेरा लाग जा के देखना के है, बटेऊ ले आया, ठीक सै। मेरे ते ही दे। तू खुद बताओगे सही कि मन्ने बतानी पड़ेगी? अरे हो के लग रहा है? मैं के बताऊं हूँ? तू तू करे है, कुत्ता है कोई? एक किस्म तै कुत्ता है। घणी मत बोल भाभी, इब बर्दाश्त बाहर हो ली है। इसकी हकीकत सुनोगे ना, पैरां के नीचे जमीन लिकड़ जाएगी। हकीकत नहीं, मन्ने लगा तू जांदी दिखा है। मन्ने तेरे पैरां जमीन लिकड़न आली हो रही है। मन्ने के कही थी बेटा तेरे तै, पर तन्ने मेरी एक ना सुनी। या लुगाई काम की कोन्या, अपने सारे ने देवेगी? कोन्या देऊं। इसका के जबान ना लगावे, ठीक सै ना? घणी अरे कर ली चबर चबर। ले मन्ने दे, साइन मन्ने करने दे, तन्ने दे पकड़ा है। यो कागज है जमीन का, और यो अपने नाम करवाने लग रहा है, ठीक? आई बात समझ में? दे। बकवास। ये भी बकवास लागे है। यो तो तेरा भाई है या तेरी माँ है, हैं? और तू भी इसका शामिल हो रही थी। क्या बोलण लाग रही है? कित शामिल हो रही हूँ मैं? हकीकत बताओगी कि ना? के हकीकत बताऊं? तू तेरी बता हकीकत। बताओगी? माँ। ज्योति! तेरी इतनी हिम्मत है, तन्ने मेरी भाण कै थप्पड़ मारया? मेरे तो मार लोगे, लेकिन इनकी सच्चाई कित छुपाओगे? तू मन्ने नू बता, या सच्चाई सच्चाई के करे है? अब तू सच्चाई बता मन्ने, सच्चाई बता। सच्चाई बतानी है ना? देखो सच्चाई इनकी। माँ, प्रीति, तू भी इस प्लान में शामिल? अरे, यो तो पराया था, तू तो अपनी थी। के बात? सांप सूंघ गया के? बोलती क्यां तै कोन्या? तेरे प्यार में कड़ै कमी रह गई थी, हैं? बोल इबे। और के करती माँ, तन्ने इसके गेल ब्याह दी जो बेवड़ा है। मैं के करूं, मैं कित जाऊं? कल ने मेरे भी बालक होने हैं, उनका फ्यूचर के है? अच्छा, तो फ्यूचर खातर बड़ा तेरा फ्यूचर हो गया, इनका कोई फ्यूचर कोनी था के? हैं? तेरी वजह तै। अरे, मन्ने मेरे राम जिसे बेटे पे कदे भरोसा ना करया। अरे, सीता बरगी बहू घर में आई, मन्ने उस पे भी शक करया, कदे ये बहू ना मानी मन्ने, अपनाई कोन्या। सिर्फ क्यां खातर? कि मेरे बेटे के, अर मेरे बेटे के प्यार में कोई कमी ना रह जे। पर मन्ने के बेरा था, ये तो इंसान के रूप में भेड़िए सैं, भेड़िए, बेशरम। पर इब कान खोल के दोनों जने मेरी बात सुन ल्यो। 1 मिनट छोड़, 1 सेकंड भी बर्दाश्त ना करूं। भलाई इसे में है कि दोनों जने उरे तै चालते बणो। मन्ने जरूरत ना है इसी बेटी की, चालती बणो उरे तै। माँ, रहवांगे कित, इसे बेदखल कर रखे इनके घरक्यां ने। मन्ने ठेका कोन्या ठा राख्या। या बात तन्ने पहले कोनी बताई, म्हारे तै यो बेदखल कर राख्या है। बेटा, आड़े पड़ी रही। इसकी भी मानेगी तू? मन्ने विश्वास कोन्या। माँ। बस। निकल इधर। पकड़ मर ले। खा दे बे। डंडे की खा के जागा, नहीं मानेगा। माँ। बस। अर माँ, मन्ने के कही थी, गुरुजी, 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 आंधी हो रही थी। इब नू बता दे मन्ने, गुरुजी, गुरुजी करेगी के शेरां वाली, शेरां वाली करेगी? सही कहण लाग रहा बेटा, शायद मैं ही आंधी हो रही थी, भूल गई सब किमे मोह ममता में, कि ये क्यों है वो मैं मानती गई। मेरी असली दौलत तो मेरी या बेटी सै, मन्ने माफ कर दिए बेटा। माँ, माफ तो कर दूंगी, लेकिन एक शर्त है। शर्त? शर्त किसी? चुप हो जा, आज या जो कुछ भी कहेगी ना, मन्ने इसकी हर शर्त मंजूर है। माँ, नवरात्रे आण लग रहे। हाँ, मैं समझ गई, तू ना समझता किमे भी। दोनों सासू बहू मिलके अर व्रत करांगे हम। सासू बहू क्यों, मैं भी कर लूंगा, मेरा क्यों है? ठीक सै, मर्जी है तेरी। अर व्रत व्रत नहीं, फेर है ना, व्रत पूरे करके, कन्या पूजन करके, फिर सारे चालांगे देवसर धाम। बोलो शेरां वाली माता की जय।